जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हैप्पी दिवाली। आज हरे लक्ष्मी पूजा, है ना? और हमन ह ना इतना देर से रंगोली बनात हन ना बाबू, मैं, बाबू और दादी तीनों मिलके पूरा घर, मंदिर, और चलो दिखाता हूँ, मतलब बहुत सुंदर दिखाता हूँ। एक बार हमारा घर है एकदम सजे हुए है। हाँ, पहले बाहर से चला। और हमन तैयार नहीं होहन, हमन थोड़ा देर में तैयार होबो। चल यहीं से दिखाती हूँ, है ना? तो चलो स्टार्ट करता हूँ दिखाए के, बाहर से दिखाते हुए आती हूँ, है ना? देखो संगवारी हो, केला पत्ता, आम पत्ता लगे हुए है और इतना सुंदर लगा था घर। बैक कैमरा से दिखाता हूँ आप मन ला, है ना? चलो, ये देखो फ्रंट रंगोली मैं बना हूँ एला सादा सिंपल। और यहाँ पे केला पत्ता, आम पत्ता लगे है और यहाँ पर मम्मी बना है। ये देख कितना सुंदर दिखत हे। आज हमर घर इतना सुंदर दिखत हे, रात में वो अच्छा लगही जब दिया बत्ती लगाबो त। यहाँ पे बने हे तुलसी मैया के पास, और यहाँ पे सबसे सुंदर लगत हे। देखो, ए लक्ष्मी मैया आही तब करबे ना बेटा, अभी मत करना। चल चल ना अंदर लेग ना, इसी ले। हाँ, मैं ले जाऊंगी ना। देख, मिट जाएगा, मिट जाएगा। चल, ये सब ला मम्मी बना है। ये दे मेड बाई सासू माँ, मेड बाई सासू माँ, मेड बाई दूसरी सासू माँ इसको बनाई है मेरी। ये देखो, है ना? तो संगवारी हो, फाइनली हमन रेडी हो चुके हैं दिवाली सेलिब्रेट करे बर। हाँ, हैप्पी दिवाली आप सब्बो झन ला। अभी हमन पूजा पाठ कर रहे हैं आज मुहूर्त। पूरा का माता? लक्ष्मी माता का। अच्छा, लक्ष्मी माता, तू तो ऐसे भी लक्ष्मी माता है, मेरी प्यारी लक्ष्मी माता। तो हमन फाइनली रेडी हो गए ना। हमन मन के दिवाली के साड़ी यही हरे, ब्लाउज नहीं सिला है त अभी इसमें ब्लाउज में पहने दे। देखो मम्मी ला, और ये दे पापा। बाय नहीं, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। और पति देव इधर ना दिया बत्ती लगाथे। हैप्पी दिवाली सबको। और घर के हालत पूरा अस्त व्यस्त हो जाथे संगवारी हो, आप मन समझ सकत हो। चलो अभी आरती करबो लक्ष्मी मैया के। देखो लक्ष्मी माता। संगवारी हो, दिया लगाथन अभी। यहाँ पे अभी रील शूट होही, जय श्री राम लिखा है, तो आधा दिया पहले जला के रखे थे, ओकर बाद थोड़ा से दिया बची ना, तो फिर जला के रील बनाबो। और यहाँ पे देखो कितना प्यारा से रंगोली बनी। तो संगवारी हो, सबसे पहली तो आप जम्मो झन ला हैप्पी दिवाली। और आप मन दिवाली कैसे सेलिब्रेट करे हो, कमेंट करके जरूर बताहू। तो हमन तो ए बार बहुत अच्छा से दिवाली सेलिब्रेट करे हन। मंदिर जो बन गए सामने में भोलेनाथ जी के, बजरंग बली के, तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो। मस्त रंगोली वंगोली डाले रहेन और पूरा दिया बत्ती करेन और मस्त बहुत सारा फटाका वगैरह फोड़ेन। एकदम मस्त लगिस ए साल के दिवाली ह। और ए साल तो दो-दो दिन के दिवाली रहिस, तो आप मन कौन सा दिन मनाए हो तेला कमेंट में जरूर बताहू। हमन ह 1 तारीख के मनाहन दिवाली, लक्ष्मी पूजा। और सिटी में ना लक्ष्मी पूजा ला ही ज्यादा मेन मानथे संगवारी हो, काबर कि यहाँ तो मातर होथे, गोवर्धन पूजा भी होथे, लेकिन उतना कोई ध्यान नहीं देवे। मेन जो है ना वो लक्ष्मी पूजा ही माने जाथे। तो ज्यादातर 3 दिन के दिवाली रहिथे समझ जाओ शहर में, और गांव में पूरा 5 दिन के दिवाली रहिथे। तो कौन कौन अपन गांव गे हो दिवाली मनाए बर, ओला भी कमेंट करके बताहू। मातर देखना तो मोला भी बहुत पसंद है, काबर कि मोर मायके गांव हरे। तो हमन है ना दिवाली, लक्ष्मी पूजा तक तो मनावन वहाँ भी, लेकिन 2 दिन जो मातर रहे ना, बहुत अच्छा लगे, मस्त दइहान, अधिकतर दइहान में होथे मातर ह। और दइहान में हमन फटाका वगैरह फोड़े ल जान, मातर देखे ल जान, गोवर्धन खुंदाए ओला भी देखे ल जान, तो बहुत अच्छा लगे एकदम सुख, एकदमे मतलब ना याद आथे ओ पल मन ह कि शहर में वो सब चीज देखे ल नहीं मिले करके। और बहुत झन शहर के मन गांव भी जाथे अपन देखे बर मातर ल अपन। वैसे भी सब कोई दिवाली में कहीं भी रहे, कितनो भी दूर में रहे, लेकिन त्योहार ल अपन घर में ही सेलिब्रेट करथे। तो यहाँ पर हमन जितना भी गाड़ी वगैरह है, जो भी सामान है, जेकर से हमन ला इनकम होथे, जेन ला हमन यूज करथन अपन सुख सुविधा के लिए, तो सब चीज के पूजा करथन। आप मन भी करत हो अपन घर में, तो गाड़ी के, बाइक के और बाबू के साइकिल, ओकर सबके पूजा करेन हमन, जैसे कि आप मन देखत हो संगवारी हो। और फिर ऊपर स्टूडियो में भी पूरा मशीन वगैरह के, कंप्यूटर वगैरह के, मोबाइल वोबाइल के, सबके पूजा करे हन सबो झन मिल के। ओकर बाद फिर हमन ह फटाका फोड़े हन बहुत सारा, आगे आप मन देखू। तो साइकिल में बैठ सकते हैं। बैठा मोला। लेकिन ना संगवारी हो, अब जो भी पहले के जो सेलिब्रेशन रहिस ना, वो सब आजकल थोड़ा कम हो जाथे। सुआ नृत्य भी बहुत कम हो गए। ए बार तो मतलब ज्यादा हमर मोहल्ला में भी कोई नाचे वाचे बर नहीं आए हे सुआ, और पिछले टाइम तो बहुत झन आए रहिस हे, आइस ए बार भी, लेकिन उतना नहीं आए हे पिछले साल की अपेक्षा। तो वैसे धीरे धीरे करके ना सब त्योहार मन ना थोड़ा कम हो जाथे, सब अपन लाइफ में बिजी हो जाथे, मोबाइल में व्यस्त हो जाथे। अउ अधिकतर दिवाली हो गए तो पहले के तो ऐसे रहा है कि दिवाली हो गए तो चलो आराम करबो एक हफ्ता अपन घर में या फिर कहीं रिश्तेदार के यहाँ जाथन टाइम स्पेंड करे बर, ऐसे कि। लेकिन अब वैसन नहीं है। दिवाली खत्म होइस, आज के जो जमाना है, जनरेशन है, ओमे दिवाली खत्म होइस मतलब बाहर जाना है घूमे बर, कोई भी रिलेटिव वगैरह घर कहीं नहीं जाना है, सीधा बाहर जाना है घूमे बर। ऐसे टाइप के माइंड सेट हो गए हे सब लोगन मन के। अधिकतर हमन भी वैसे करथन, और हमन भी जाने वाला हन। आप मन ला आगे ब्लॉग देखे बर मिली संगवारी हो, बहुत अच्छा जगह जाने वाला हन और बहुत फन करबो वहाँ जाके। बहुत मतलब तैयारी हो चुके हे, कब जाबो, कहाँ में जाबो, कैसे जाबो, ओला अभी नहीं बताऊँ मैं। हाँ, आगे आप मन ब्लॉग देखहू ना तो पता चल जाही। तो ये वाले ब्लॉग आप मन ला कैसे लगत हे, कमेंट करके जरूर बताहू। हैप्पी दिवाली कमेंट में जरूर लिखना। हर हर महादेव। भगवान माता लक्ष्मी आप मन के ऊपर सदा कृपा बनाए रखे, सब धन धान्य से सुख शांति से संपन्न रहे संगवारी हो। मैं यही दुआ करता हूँ भगवान जी से। तो चलो फिर आगे वीडियो ला कंटिन्यू करथन, आप मन देखो, एंजॉय करो। तो संगवारी हो, बहुत सारा रील, फोटो, वीडियो बहुत सारा बनाए हन हमन ह। आप मन ला देखे बर मिलही, हैं? हाँ, एकदम मस्त एक नंबर। श्री शिवाय नमस्तुभ्यम लिखा गे हमर दरवाजा में, और सब झन लिखू अपन अपन दरवाजा में। तो ये वीडियो जाही तब तक तो लिख डारे रहू। ए तरफ देखो, सब झन बैठे। कैसे लगत हे साल के दिवाली? हैं? मजा आथे? पहली बार रील बनाए हे आप मन के जीजू ह, है ना? देखू, अउ हाँसू मत भाई। मोला रील बस नहीं आवे। अउ मम्मी पापा मन तक बनाए हे। ये देखो, ये दोनों झन के साड़ी ला हमर पति देव चॉइस करके लाए हे रायपुर से। हमन नहीं गे रहेन, लेकिन अच्छा हे चॉइस ह। महू बैठ जाथन एदे में। मस्त दिखत ना, कमेंट में बताओ। वो है ना, तोरे आए ले पसंद नहीं करे, बाकी मोर बर तो शुरू से पसंद करती। मोर आए ले पता नहीं, कुछ तो मोर आए ले खासे नहीं करत रही, सोई साथ में दू झन हो गई सी ना जी। नहीं, अब दोनों झन जाके ले लेती। आजकल के ना सब लेडीज मन के ऐसे हो गए, चॉइस बदल गई। अपन खुद से लेबो। हाँ, सही बात है। सबसे बड़े बात ये है कि खुद से लेबो इसे के, हम अपन पसंद से पहनेंगे इसे के, तो भाई पहनो, का मतलब चॉइस करे। हैप्पी दिवाली। ये तो पसंद से लाए। पहन डलेन। उठ ना, उठ ना, मेरा साड़ी दबा। बाबू आ जा, दादी आ जा, दोनों झन आ जाओ। तो अभी हमन ये वाला फटाका फोड़ने वाला हन। ये दे फोड़ नहीं सके, डरपोक ना है ना। एक ठन सुरसुरी नहीं जला सके ना संगवारी हो। चलो आ जाओ, चप्पल पहने लगी, दूर में जा फोड़ी का। अरे यही में मत जलाबे रे। हैं? ये तार है ना? हाँ, तार है ना। ओती चल ना तो। अरे हाथे में चल लगी। ये सीधा सीधा जाथे का? टेड़गा बेड़गा नहीं जाए। चप्पल पहन के आ, पहली जाते हैं। चप्पल पहन के आ जाओ। भारी देखे बर एक्साइटेड। कैसे फूट? तब वो बने जला डरिस अनारदाना। अनारदाना बने जला। लेकिन अच्छा लगथे अनारदाना। फुल माहौल है संगवारी हो, आज एकदम मस्त लगत है। चारों तरफ दिया ही दिया जलत है, फटाका फूटत है और मिठाई खाए नहीं है आज, हमन खाबो अभी। चलो दिखात हूँ फटाका कैसे। देखा। नीचे में जला देना। चप्पल ला पहन के आ जाते हैं अपन। बिन चप्पल के मत जा। अब बिना चप्पल के मत ये लइका बिना चप्पल के जावत। कैसे करथे वो? हाँ? वहाँ फटाका फूटत है। ये। चलो इधर, इधर। हमारा फटाका फूटने वाला है, हमारे घर का। ना यार ऊपर। ऊपर में जाए वाले नो है, यही पास में। हाँ, मजा आगे फटाका फोड़ के। एकाध ठन अनारदाना वगैरह जलाबो हम ह। चला ना, खाना बनाओ। चल। भाई, चला जल्दी हो। भुखा गे अब सब झन। बहुत होगे फटाका, रील्स, वीडियो, पूजा पाठ भी होगे। चलो, चलता हूँ खाना। पनीर सब्जी बनाओ। पनीर। हैं? चलो। हमन खिलात हन वही, तुमन हमन ला खिलाओ, हैप्पी दिवाली। तुम्हें छोटे खिलाओ ना। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हम मारपीट करो। हैप्पी दिवाली। छोटे छोटे खिलाओ। छोटे, छोटे, छोटे। क्या बाबू मिठाई खिलाऊंगी, जल्दी आ, जल्दी आ। मेरी फेवरेट वाली। हाँ, हाँ। हाँ, हाँ, छोटा। तू मलाई में खा लेना, मेरे तरफ। हैप्पी दिवाली। मेरे तरफ। अरे, अरे। चाट है क्या? मिठाई अच्छा नहीं है। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हैप्पी दिवाली। एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे से जाने जान हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम। है तैयार हम। हो गया? हैप्पी दिवाली संगवारी हो। हैप्पी दिवाली संगवारी हो। हैप्पी दिवाली चाची। खुश रहो। हैप्पी दिवाली। सुंदर दिखत हमर चाची आज। कमेंट वो रोजे सुंदर दिखे। आज ज्यादा सुंदर दिखत हे। चाचा गिफ्ट दिलाए हे ना, तेकर से ज्यादा खुश भी हवय। सुंदर दिखत हे। इधर स्टोन वाले ही साड़ी चलत हे। हाँ, ई चलत हे। अउ दीदी कहाँ गे, एक मत कहू भाई, दीदी है ना साड़ी चेंज कर डरिस, तेकर से सामने नहीं आते। चलो। बाबू और दादा बहुत सारा फटाका फोड़त, चलो आप मन ला दिखात हूँ। बाबू, क्या कर रहे हो? बम, बाप रे, तू बम फोड़ डाल दिए, दादा फोड़ रहे होंगे। चलो दिखात हूँ आप मन ला। दादा बम फटाका फोड़त हे। मम्मी। हाँ। छोड़ो ना, तो सबर। तो देखना, एक और बम फूट रहा है, उसको दिखाना नहीं है, बस। वहीं पर खड़े रहना, दादा अनारदाना जलाएंगे। भाग जाऊंगी। देखना, एक बम फूट रहा है। पीछे तरफ चल तुम, गाड़ी तरफ, वो तरफ, या फिर यहीं पे रहे, आगे ना। इधर आ, इधर आ, मत भाग, उतना मत भाग। नहीं जला, नहीं जलिस हे। वो वाला बम अभी फूटा नहीं है, फूटेगा। एक बार यूज करा था, फूटा नहीं, पर अब तो फूटेगा। और सुन ना, सब संगवारी मन पूछी, रिया नया कपड़ा काबर नहीं पहने गे, त का बताहूँ, बता। क्योंकि ना मुझको लाल कलर का आज लक्ष्मी माता के दीवन हरे, त आज लाल पहनूंगी, लाल पहने, एखर बर लाल ड्रेस नहीं खरीदे हमन, थोड़ा अलग अलग कलर के ड्रेस खरीदे हन। लाल, लक्ष्मी माता को लाल कलर पसंद है। चलो दादा जरा। तो चल जा, जा। तो देखो, बम फूटेगा, बम। ज्यादा मत भागना उधर, वहीं पे रहना, कुछ नहीं होगा। हाँ, तो लग। जल जा, जल जा। संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक रहिस हे। मोला उम्मीद है आप मन ला पसंद आए होही। अगर पसंद आइस होही त लाइक कर देहू, कमेंट करके बताहू कैसे लगिस। चैनल में नवा आए हो सब्सक्राइब कर देहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टेक केयर, हैप्पी दिवाली।